संगवारी हो, प्रदेश भर म चलत 150 मिनी स्टील प्लांट आज रात ले बंद हो जाही। एकर पीछू के कारण बिजली दर के बढ़े हुए दाम ला बताए जात हवय। बढ़े बिजली दर के कारण कारोबारी मन ए फैसला करे बर मजबूर होए हे। स्टील निर्माण ले जुड़े कारोबारी मन ए समस्या के बारे म बताइन हे के बढ़े बिजली दर के कारण ओमन ला कारोबार चलाना मुश्किल होए हे अउ एकर सेती ओमन ला कारोबार बंद करना पड़त हवय अउ ए फैसला ले 2 लाख ले जादा लोगन मन के ऊपर, ओमन के रोजी रोटी के ऊपर सीधा असर पड़ही। कारोबारी मन बताइन कि 150 फैक्ट्री ला अनिश्चितकालीन बर बंद करे जात हवय। एकर दोबारा शुरू होए के संभावना तभे बनही, जब सरकार हर उचित फैसला लिही। उहें, ए विषय म उद्योग मंत्री लखन लाल देवांगन से बात करे गइस, त ओहर बताइस के एकर संबंध म ओला जानकारी हे अउ ओहर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला एकर संबंध म चिट्ठी घलो लिखे हे। एकर बाद ही, काबर कि एकर फैसला सिर्फ मुख्यमंत्री ह कर सकत हावे। त संगवारी हो, आप मन ले जुड़े ए खबर आप मन ला कइसे लगिस, कमेंट सेक्शन म जरूर बताहू। अउ अइसने ही प्रदेश ले जुड़े खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।